कइसे रे गुड्डू हो, ए साल चुपचाप बइठे हावव? त कइसे करबो कका, बुता काम नइ हे त। वाह रे चोरहा साले हो, तुमन काहे नइ जानत हावच रे? काला कथस गा, बने साफ साफ बता ना। अरे बेटा, 18 दिसंबर आवत हे, हमर गुरु घासीदास बाबा के जयंती, त सुग्घर पंथी नृत्य दिखाना हे, तेकर तैयारी नइ करो जी। काला बताहूँ कका, ए साले टुरा मन धाने नइ दे, त मैं अकेलेच काय कर डारहूँ? हव कका, हमन तीनों झन काय कर डारहा, हाय? साले सटके कते कर सटके, तेखर पता नइ हे, अउ डोमा कहाँ हे, ओकरो पता नइ हे। अउ इही मन हमर मेन खिलाड़ी आय, सटके ह मांदर बजइया हे, अउ डोमा हमर सिंगर हे। त फोन करके बलाओ ना रे, जल्दी तैयारी करो मस्त, हैं, तहन प्रतियोगिता म जाहू, कका घलो आही कहाथे उहाँ। मस्त ओकर आघू म अपन पंथी नृत्य के प्रदर्शन करहा, अउ 2 लाख इनाम घलो रखे कथे रे। कोन बैसाखू कका के बात करथस गा? हमर छत्तीसगढ़ के कका, हमर भूपेश बघेल कका आथे। वाह, एकदम जोर शोर से तैयारी करे लागही गा, हाँ? रुक साले मन ला फोन करके बलात हवं। हेलो। हाँ, का होगे रे चिरपोटी? कहाँ हस बे? सेप्टिक में हंव भाई। त ते सेप्टिक में काय करत हस बे? मैं इहाँ गम्मत करत हंव। साले सेप्टिक में काय करही बे? बाहिर बइठथे का? अउ कइसे करही? साले इहाँ टट्टी आड़ दे हो, तोला काय करथस चूस रे? चल रख बे फोन। अबे रुक, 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 कका ह ना पंथी नृत्य तैयारी करे बर बलात हे। अउ आबे ना त ओती मांदर ला धरत आबे। ले हव, हव, आहूँ भाई, आहूँ रे। ले अभी रख भाई। ले चल ठीक हे, जल्दी आबे बे। ए सटके ह त आहूँ केहे, डोमा कर लगान दे साले करा। अबे डोमा, काय करत हस रे? कुछु नहीं भाई, क्रिकेट खेले बर जाहाँ कहत रहेंव। अबे छोड़ तोर क्रिकेट खेलई ला, एती आ, पंथी नृत्य के तैयारी करना हे, अउ आबे ना त टुरा सटके ल धरत आबे। हाँ भाई, बने कहत हस यार, मोर यादे नइ आत रहिस साले ह। ले चल ठीक हे भाई, जल्दी आत हंव। ले ओ कका, टुरा मन आवत हावय, हम तैयारी करबो अपन। ए, आ गे कका सबो झन। ले त जल्दी तैयारी शुरू करो रे, अउ एकदम जोरदार तैयारी करहू बेटा। हाँ कका, हाँ। हाँ, हाँ। अबे सटके, त तोर मांदर कहाँ हे बे? मैं जादूगर हंव बे, फट ले मांदर आ जाही। वाह, सेम सब ले आगे रे। बोले गुरु घासीदास बाबा की जय। चल बे, मैं गाना गात हंव, मस्त बजाबे हैं। सन्ना हो नन्ना, मोर नन्ना हो ललना। डीजे शिवा। बोल गुरु घासीदास बाबा की जय। वाह बेटा, का जोरदार पंथी नृत्य करे हो रे, मजा आगे देख के। त संगवारी हो, एडवांस में 18 दिसंबर गुरु घासीदास बाबा जयंती के आप मन ला ढेर सारे शुभकामनाएं। कुछ संगवारी ऐसे हे जेमन कमेंट बॉक्स में अपन नाम लिखे, ओकर नाम हे रोशन साहू सोनेसली से, गोलू साहू कोदवा से, सुनील सोनी जी, मुकेश जी, रामेश्वरी राज अचानकपुर कोरबा से, लीलेश्वर सोनवानी जी, दुर्गेश मिश्रा अउ हमर विष्णु ध्रुव भाई। त संगवारी हो, इसने मया दुलार देवत रहिहा अउ मस्त मस्त कमेंट करत रहिहा। कमेंट करे करो यार, पढ़े में मजा आथे।